बरसात हो या ठंड, अइसे ठंडा ठंडा मौसम म शाम की चाय के संग म कुछ गर्मा गर्म चीज खाए के बहुत ही मन लगथे संगवारी हो। त आज मैं आप मन बर लेके आए हौं सबले आसान अउ सबले स्वादिष्ट प्याजी पकौड़ा के रेसिपी। एला प्याजी भजिया, कांदा पकौड़ा भी बोलथे। आज के पकौड़ा ला आप मन ला देख के तो जरूर मुंह म पानी आगे होही संगवारी हो। ये पकौड़ा हर इतने ज्यादा स्वादिष्ट लगथे अउ बस 5 मिनट म बन के तैयार हो जाथे। त एक बार आप मन ये पकौड़ा के स्वाद ला चख लेहू ना संगवारी हो, त आप मन ला सुबह हो या शाम, अइसे लगही कि दिन भर ये पकौड़ा ला खात रहव। अउ जब आप मन घर कोई पहुना आथे, त झटपट एला बना के दे सकत हव। ओमन ला एहर बहुत पसंद आही संगवारी हो, अउ आप मन के तारीफ करत तो रुकबे नइ करही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लव। त आवव, देखथन एला कइसे बनाथे। प्याज के पकौड़ा बनाए बर सबले पहिली हमन बर्तन म बेसन ले लेबो। त मैं हर इहाँ 2 कप बेसन ले हौं। आप मन पकौड़ा बर अपन पसंद से कोई सा भी बेसन ले सकत हो संगवारी हो, पतला मोटा सब चलही। त मैं हर इहाँ पैकेट वाला बेसन के इस्तेमाल करत हौं। अब हमन एमा स्वाद अनुसार नमक, आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर। आप मन जब भी भजिया या पकौड़ा बनाहू ना संगवारी हो, त बेसन म हल्दी डालना झन भूलहू, काबर कि हल्दी से ही जो पकौड़ा या भजिया हे, ओमा बढ़िया कलर आथे। 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच अजवाइन। एला हथेली ले अइसे मसल के डालबो, एकर ले पकौड़ा म काफी अच्छा स्वाद आही। अउ ये थोड़े से बारीक कटे मेथी पत्ती, ये थोड़े से बारीक कटे हरी मिर्च, बारीक कटे धनिया, अउ ये मैं हर दो मीडियम साइज के प्याज ले हौं। एला मैं हर लंबा लंबा काट ले हौं। प्याजी पकौड़ा म हमन ला प्याज ला लंबा लंबा ही काट के लेना हे संगवारी हो, तभे पकौड़ा हर बढ़िया लच्छेदार बनही। त सब चीज ला हमन बेसन म डाल ले हन। अब एमन ला बढ़िया से मिला लेबो। अभी हमन ला एला खाली अइसने ही मिलाना हे अउ प्याज ला बढ़िया से दबा दबा के मसलना हे। त एला बढ़िया से मिलाए के बाद एमा थोड़ थोड़ पानी डाल के एकर एकदम टाइट मिश्रण तैयार कर लेबो। हमन ला एमा पानी ला एकदम थोड़े से इस्तेमाल करना हे संगवारी हो, नहीं तो मिश्रण हर पतला हो जाही अउ हमर पकौड़ा हर कुरकुरा नइ बनही। हमन ला प्याज ला बढ़िया दबा दबा के मिलाना हे। अउ हाँ संगवारी हो, हमन ला एमा सोडा बिल्कुल भी नइ डालना हे, नहीं तो पकौड़ा हर मुलायम हो जाही। त मैं हर पूरा मिश्रण म आधा कप पानी के इस्तेमाल करे हौं संगवारी हो। अउ ये हमर पकौड़ा बर मिश्रण बिल्कुल रेडी हे। अब हमन पकौड़ा बनाए के प्रोसेस शुरू करथन। त तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन मिश्रण ला इसे थोर थोर गिरात जाबो। हमन ला पकौड़ा ला बहुत बड़े बड़े नइ बनाना हे संगवारी हो, एला इसे छोटे छोटे बनाना हे। अउ हाँ संगवारी हो, कभी भी आप मन पकौड़ा ला छानहू ना, त तेल हर एकदम गरम होना चाहिए, तभे पकौड़ा जो हे वो एकदम कुरकुरा बनही। त ये हमन सब मिश्रण ला डाल ले हन, अउ अब हमन गैस के आंच ला मीडियम कर देबो। हमन ला अभी एमा तुरंत चम्मच नइ चलाना हे संगवारी हो, पकौड़ा हर थोड़े से पक जाही, ओकर बाद हमन एला पलटबो। त आप मन देख पात हव, पकौड़ा ह हल्का पक चुके हे। त अब हमन पकौड़ा मन ला पलट लेबो। हमन ला बीच-बीच म चम्मच चलाते हुए एला बढ़िया लाल के होत ले छानना हे संगवारी हो। पकौड़ा ला छनाए म पूरा 3 से 4 मिनट के समय लग गे हे। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, हमर पकौड़ा हर कत्ता कुरकुरा बन के तैयार होए हे अउ एमा कलर भी कत्ता अच्छा आए हे। त अब हमन एला फटाफट प्लेट म निकाल लेबो। त ये हमर गरमा गरम प्याजी पकौड़ा बन के तैयार हे। एला हमन टमाटर के चटनी के संग परोसबो। आप मन एला चाय के साथ भी खा सकत हो संगवारी हो। एहर सबके साथ बहुत ही स्वादिष्ट लगथे। त आप मन देख पात हो संगवारी हो, हमर प्याजी पकौड़ा कत्ता कुरकुरा अउ चटपटा बन के तैयार हो हे। त बनाओ फिर ये ठंड म प्याजी पकौड़ा अउ गरमा गरम पकौड़ा खा के ठंड के मजा लेवव। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।